जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, दव बुध बीरी। पंखा टाइप और लेस को निकलेगा। दव बुध बीरी, चाड़े चाड़े लाइव बरा। जोहार सर, जोहार। जोहार करता है। इधर सुनाता है, हमारा सुना रहा है। कर दे। कर। चाड़े चाड़े बरा संगी बगर, तो नाम इन्ना प्रैक्टिस सेट एरोत संगी बगर। प्रैक्टिस सेट नम्है इन्ना मेन्ता रओ, 60 गो मेन्ता रओ। अइय्या नू निम्है एवंदा दव मनी और एवंदा मलदव मनी ओन्टा कॉपी नू टूड़के और खोखा नू कमेंट नना की तेंगके। तो चंदा एक्का गही बरआ लगी, दव पुत बेरी सर, दव पुत बेरी। और श्याम उराँव बअर का सो लग्गी सर, ओ लग्गी मोंजरा नंदन। चाड़े चाड़े लाइव बरा। और नीम खोखा नू कमेंट नना की तेंगके, 60 गो मेन्ता नू एवंदा दव मनी अदिन कमेंट नना की तेंगके संगी बगर। और सबीना उराँव बआ लगी दव पुत बेरी, दव पुत बेरी। टोटल मेन्ता नम्है इन्ना 60 गो रई। और एन घोखदन कि एका संगी बगर ओन ओरे ती बंचकर रअनर मला, अबड़र गही 60 नू 60 दव मन्ना चाहिए, 60 एकदम सही मन्ना चाहिए, है मला। क्योंकि हुरमित अकय सेब्बा सेब्बा मेन्ता रई। और ईद नम्है 2012-13 वाला बिड़ना नू बरचकी रहचा, तो मेन्ता पच्चा रई चाहे पुना रई, लेकिन आद प्रैक्टिस सेट हकी तो प्रैक्टिस सेट हकी दिम, तो अइते कुना उन्ना मेन्ना एरोत। तो नीम चिहुट ननके कि 60 नू 60 एकदम दव नन्ना गही, और होरमर ईमानदारी से खोखा नू तेंगके कि निम्है एवंदा दव मनी का एवंदा मलदव मनी अदिन भी कमेंट नना की तेंगके। समीर उराँवस बअर कादस दव पुत बेरी सर, दव पुत बेरी। और चाड़े चाड़े लाइव बरा कला होरमर। और नीम भी एरके कि अगर एका संगी बगर एन घोखदन कि 60 गो नू 55 गो या 50 गो दव नंजा चिच्चर, अबड़र गही तैयारी एकदम अकय दव रई और बेस रई, है मला। और आर्मी लवर बअर कादस दव पुत बेरी। नम्है इन्ना प्रैक्टिस सेट चलरने वाला रई, तो 60 गो मेन्ता रई और अबड़ा हुरमित सेब्बा सेब्बा रई। अगर 60 गो नीम 55 गो, 50 गो दव नंदा चिदर और निकिम निकिम 60 गो नंदा चिदर, तो अबड़र मुंजरओ, उसके बाद कमेंट नना तेंगके कि एम्है एवंदा दव मंजा ईमानदारी से, और ओन्टा कॉपी नू टूड़ते कालके कि निम्है एवंदा दव मना लगी और एवंदा मलदव मना हेलकी रई। और लाइव स्ट्रीमिंग रई अदिन लाइक नना चा संगी बगर, नीम लाइक नना गे मोदरदर कादर और भुलरदर कादर, है मला। तो लाइक नना चा, ई सब कत्था एंगा बाना मल पड़ाना चाहिए, नीम अपने होरमर अखदर, है मला। लाइक नना चा एक बार। और गुचा नाम इन्ना ता मेन्ता ओरे नन्दत, है मला। कविता उराँव बआलगी दौ पुदबीरी सर, दौ पुदबीरी। तो गुचा नाम इन्ना ता प्रैक्टिस सेट ओरे नन्दत। एन घोखदन के होरमर नीम कॉपी कलम लेके उक्कर रअदर होते, अइय्या नीम टूड़के संगी बगर और एकदम होरमर ईमानदारी से एकदम तेंगके कि एम्है एवंदा दौ मंजा दिम। तो गुचा नाम ओरे नन्दत इन्ना ता मेन्ता। इसन एरा, प्रैक्टिस सेट रई, आद रई, झारखंड शिक्षक भर्ती परीक्षा इय्या मंजकी रहचा, 2012 नू मंजकी रहचा। पीडीएफ पुराना रई, पच्चा रई, पहें अदी ती एन्दरा हूँ नम्मा मला, काहे कि नाम मेन्ता रई, अदिन नाम एरा हेलरकदत, है मला। तो गुचा ओरे नन्दत, और एन चिहुट ननोन पुना पीडीएफ भी ओन्द्रआ गे। और लभर एसटी बअर कदस दौ पुदबीरी, वीरेंद्र भगत, ओ लग्गी सर, ओ लगदन मुंजरा नन्दन। तो गुचा नाम इन्ना ता मेन्ता ओरे नन्दत। तो नीम कॉपी नू टूड़ते रअके संगी बगर और तेंगके ख़ोख़ा कि निम्है एवंदा दौ मंजा दिम। तो गुचा ओरे नन्दत नाम, पहला नंबर नम्है मेन्ता रई एरा। श्यामा ती उतारा बरआ हेलरकी रई, पहला नंबर ता मेन्ता बचआ हेलरकदन। कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली? ऑप्शन रई आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक, बर्मी। तो अक्कुन उतारा नना संगी बगर, कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली? ऑप्शन रई आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक और बर्मी। तो श्यामस गही बी बरचकी रई, आर्मी लभर ईस गही बी बरचकी रई और सुषमा गही भी बी बरआ हेलरकी रई और वीरेंद्र भगत बी। एरा संगी बगर, नीम अक्कुन जितना भी संगी बगर बरचकदर होरमर एन्देर नन्दत, ओन ओरे ती रअदर नीम। तो एन घोखदन कि निम्है 60 नू 60 एकदम दौ मन्ना चाहिए, 60 सही मन्ना कना चाहिए। तो ओन्टा कॉपी नू टूड़ते रअके और ईमानदारी से तेंगके कि निम्है एवंदा दौ मंजा से। और कविता गही भी बी बरआ लगी, समीरस गही भी बी बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा संगी बगर मनो कालो, बी मनो कालो, द्रविड़। अन्नेम दूसरा नंबर एरदत, कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्देर तली? ऑप्शन रई हिंदी, नागपुरी, कुँड़ुख़, मुंडा। तो दूसरा गही दौ उतारा एन्देर मनो कालो, कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्देर तली? ऑप्शन रई हिंदी, नागपुरी, कुँड़ुख़, मुंडा। तो दूसरा गही श्याम उराँवस गही उतारा बरआ लगी सी, वीरेंद्र भगत सी, सबीना सी और सुषमा गही भी सी बरआ लगी और आर्मी लवर सी नना हेलरकदस और कविता सी और लवर एसटी 1 गही बी नना हेलरकदस। दूसरा गही कमेंट ना तो और समीर उराँवस गही भी दूसरा गही सी बरआ लगी। तो जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरचा, दूसरा गही सी दौ उतारा मनो कालो संगी बगर कुँड़ुख़। अन्नेम तीसरा एरदत, कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई? ऑप्शन रई, लवर एसटी दूसरा सी नना हेलरकदस, दौ उतारा रई, मगही, भूमिज, खोरठा, मालतो। तो चंदा एक्का सी नना लगी, तो दूसरा गही सी दौ उतारा रई। तीसरा गही कमेंट ना संगी बगर, वीरेंद्र भगतस गही डी बरआ हेलरकी रई और श्यामस गही भी डी बरआ लगी और सबीना गही भी डी रई और सुषमा गही डी, कविता गही भी डी रई और आर्मी लवर ईस गही भी डी रई। तो कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई? तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, डी मनो कालो, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा रई। तो तीन गो मेन्ता मुंजरा केरा और तीनों निम्है अक्कुन जता दौ रई। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत चौथा नंबर। लवर एसटी डी बरआ लगी, ख़ोख़ा ख़ोख़ान कमेंट बरआ लगी, चाँड़े चाँड़े कमेंट ननके। चौथा नंबर एरदत, कुँड़ुख़ कत्थान पुथी नेखय टूड़का तली? ऑप्शन रई महावीर अरा महामनी, महावीर अरा शांति, महावीर अरा चौठी और महावीर अरा बसंती। तो कुँड़ुख़ कत्थान पुथी नेखय टूड़का तली? तो चौथा नंबर गही श्याम उराँवस गही सी बरआ लगी और वीरेंद्र भगत सी नना हेलरकदस। आर्मी लवर सी, सबीना गही सी बरआ हेलरकी रई। और कमेंट ना संगी बगर। कुँड़ुख़ कत्थान पुथी नेखय टूड़का तली? तो विकास उराँवस गही सी बरआ लगी और समीर उराँव सी और चंदा एक्का गही भी सी रई और कविता गही भी सी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, सी मनो कालो संगी बगर, कत्थान कत्थायन मने एन्देर मनी, कत्थायन मने एन्देर पुथी मनी संगी बगर कमेंट नना एकटी। कत्थायन मने एन्देर पुथी मनी कमेंट नना। सुषमा भी C बरआ लगी। तो नीम ओन्टा कॉपी नू टूड़ते एरा की संगी बगर कि निम्है ओन्टा दव मना हेलरकी रई। कत्थायन पुथी एन्देर पुथिन बअनर कमेंट नना। ग्रामर बआ हेलरकी सुषमा कुमारी। और कमेंट नना संगी बगर। और व्याकरण पुथी, व्याकरण पुथी। हाँ, नीम अख़दर कत्थायन पुथी मने एन्देर पुथी मनी, तो व्याकरण दिम मनी। गुचा अन्नेम नाम मुन्द एरदत पाँचवा नंबर, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बअनर। ऑप्शन रई चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया, चाली। तो पाँचवा नंबर की दव उतारा एन्देर मनो संगी बगर कमेंट नना, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बअनर। तो पाँचवा की उतारा बरआ लगी C, Shyam C, army lover C, Sushma की भी C रई, लव स्टी C और सबीना की C और समीरा की भी C उतारा बरआ हेलरकी रई। तो नीम एन घोखदन कि एकदम पूरा 60 नू 60 दव ननके संगी बगर, काहे कि एरा हेलरकदन जामे होरमर की एकदम दव उतारा बरआ लगी। तो एन घोखदन कि नीम 60 नू 60 एकदम दव ननोर। तो 60 दव ननके संगी बगर, तो होरमर गही दव उतारा बरचा, जामे होरमर गही दव उतारा बरचा, तो कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बअनर धुमकुड़िया। अन्नेम नाम छठा नंबर एरदत, कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। तोड़ मने वर्ण। कुँड़ुख़ नू वर्ण एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई मून्द, एंड़, ओन्द और इसन लिखचका रई, नाख लिखचका रई। तो श्याम रावस की B बरआ लगी, सुषमा की भी B बरआ लगी, और वीरेंद्र भगत B बरआ हेलरकी रई। तो कुँड़ुख़ नू तोड़, तोड़ यानी वर्ण मनी, वर्ण एवंदा बरन गही मनी। सबीना की भी B बरआ हेलरकी रई और आर्मी लवर B, कविता की भी B बरआ लगी, विकास उराँव B बरआ हेलरकी रई। तो नीम चिहुट ननके संगी बगर कि 60 नू 60 मेन्ता दव नन्ना की चिहुट ननके। चंदा एक्का की भी B बरआ लगी। तो कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। तो जामे होरमा कुँड़ुख़र की दव बरआ लगी, समीरस की B और लवर स्टी भी B बरआ लगी। तो नम्है कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी, तो एंड़ बरन गही मनी। दो प्रकार गही मनी संगी बगर। अन्नेम नाम सातवाँ नंबर एरदत, सरह तोड़न कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। अब सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी संगी बगर, कमेंट नना। ऑप्शन रई एंड़, मून्द, नाख, पंचे। तो सातवाँ नंबर की दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। सरह तोड़ एवंदा बरन गही मनी संगी बगर कमेंट नना। एंड़, मून्द, नाख, पंचे। सरह तोड़ यानी स्वर वर्ण एवंदा बरन गही मनी कमेंट नना संगी बगर। तो वीरेंद्र भगतस गही A उतारा बरआ लगी, 7 गही A। और विकासस गही भी A बरआ हेलरकी रई, श्यामस गही भी A रई, समीर उराँव A रई। और कमेंट नना संगी बगर, और लवर स्टी A नना हेलरकदस, आर्मी लवर भी A नना हेलरकदस। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, सरह तोड़ एवंदा बरन गही मनी, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, A मनो कालो, एंड़ बरन गही मनी। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम, आठवाँ नंबर, कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग कया मनी। कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग कया मनी। ऑप्शन रई, ओन्द, एंड़, पंचे, अख। तो बकपुन यानी एन्दरा मनी काली, तो बकपुन यानी वाक्य मनी काली। तो आठवाँ नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। आठवाँ नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो बकपुन, बकपुन यानी नम्है एन्दरा मनी काली वाक्य। वाक्य एवंदा बरन गही मनी कमेंट नना। तो सुषमा बरआ लगी B और वीरेंद्र भगत A नना हेलरकदस। और श्याम B और समीर B नना हेलरकदस और विकासस A नना हेलरकदस और आर्मी लवर B नना हेलरकदस, चंदा एक्का B नना हेलरकी रई। तो आठवाँ नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो। आठवाँ नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, एंड़ बरन गही मनी। अन्नेम नवा नंबर एरदत, कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी? कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी? ऑप्शन रई ओन्द, मून्द, ऑप्शन रई एंड़ और पंचे। तो कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी? मेद यानी लिंग। एवंदा बरन गही मनी संगी बगर, कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी? कमेंट नना संगी बगर। मेद यानी लिंग एवंदा बरन गही मनी? उतारा बरआ लगी एरालदन। सुषमा गही B बरआ हेलरकी रई, श्याम B, Sabina B और आर्मी लवर B बरआ लगी और वीरेंद्र भगतस गही भी B बरआ हेलरकी रई। तो 60 नू एवंदा दौ मनी संगी बगर, कॉपी नू टूड़ा टूड़ा उइके नीम। और एन घोखदन कि 60 नू निम्है साठो एकदम दौ मन्ना चाहिए, सही मन्ना चाहिए, काहे कि नीम होरमर ओन ओरे ती रअदर। कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी? तो लवर ST ईस गही भी बरआ लगी B, और विकास उराँव ईस गही भी बरआ लगी B। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो। प्रदीप उराँवस गही A बरआ लगी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, है मला। कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी? तो ईद मून्द बरन गही मनी, तीन प्रकार गही मनी संगी बगर। तो प्रदीप उराँवस गही B बरआ लगी। तो नीम एन बाचका दन संगी बगर कि इकना लाइव एन इदिन टेस्ट नना हेलरकदन, नम्है मेन्ता 60 गो रई। तो नीम ओन्टा कॉपिन टूड़ते कालकर और ख़ोख़ा नू अक्कुन तेंगना, निमा कमेंट नन्ना नेखा एवंदा दौ मंजा दिम। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम, 9 नंबर एरकत, 10वाँ नंबर एरदत। कविता गही B बरआ हेलरकी रई। तो 10वाँ नंबर, कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी? कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी? ऑप्शन रई पंचे, मून्द, नाख और अख। पिंजका यानी संज्ञा संगी बगर। कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा बरन गही मनी? कमेंट नना संगी बगर। तो उतारा बरआ लगी 10 गही A बरआ लगी, श्यामस गही भी A बरआ लगी और वीरेंद्र भगत A और प्रदीप उराँव A। तो ईद नम्है लाइव टेस्ट मना हेलरकी रई संगी बगर, नीम 60 नू एवंदा दौ नन्दर अदिन कमेंट नना की तेंगना रई अक्कुन ख़ोख़ा नू। कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा बरन गही मनी? तो होरमर गही निम्है जामे होरमर गही दौ उतारा बरचा संगी बगर, कुँड़ुख़ नू नम्है पिंजका पंचे बरन गही मनी, पाँच प्रकार गही मनी, संज्ञा नम्है पाँच प्रकार गही मनी। अन्नेम 11 नंबर एरदत, गुनखी एवंदा बरन गही मनी? गुनखी यानी विशेषण एवंदा बरन गही मनी संगी बगर? नाख बरन, पंचे बरन, सोय बरन और सय बरन। तो गुनखी एवंदा बरन गही मनी संगी बगर, कमेंट ननके। नाख यानी चार, पंचे यानी पाँच, सोय यानी छः और सय यानी सात। तो उतारा बरआ हेलरकी रई, श्याम उराँव C बरआ हेलरकी रई और सुषमा गही A बरआ लगी और प्रदीप उराँव चार बरआ हेलरकदस और विकास उराँव A बरआ हेलरकी रई। तो लवर ST A बरआ हेलरकी रई और वीरेंद्र 11 गही D बरआ हेलरकदस और सबीना गही A बरआ लगी और चंदा एक्का गही A बरआ हेलरकी रई और कविता गही भी A रई। तो कुँड़ुख़ नू गुनखी यानी विशेषण नम्है एवंदा बरन गही मनी? तो ईद मनी संगी बगर नाख बरन गही मनी, चार प्रकार गही मनी संगी बगर। अन्नेम नाम एरदत 12 नंबर, आर्मी लवर A बरआ लगी, अन्नेम समीरस गही भी A रई। 12 नंबर एरदत संगी बगर, नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी? नन्ना गुनखी यानी क्रिया विशेषण, इदिग डाँड़ा एवंदा प्रकार गही मनी संगी बगर? ऑप्शन रई ओन्द, एंड़, मून्द, नाख। नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी संगी बगर? ऑप्शन रई ओन्द, एंड़, मून्द, नाख। तो 12 नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगर। उतारा बरआ लगी एरालदन 12 गही D रई सुषमा कुमारी गही। और श्याम चार नना हेलरकदस। तो नन्ना गुनखी यानी क्रिया विशेषण, इदी गही एवंदा डाँड़ा मनी संगी बगर? और प्रदीप उराँवस भी D नलदस, समीर D, Virendra भगत D। नीम दौ कुना उतारा नना संगी बगर और कॉपी नू टूड़ते कला और 60 गो मेन्ता नू एवंदा दौ मनी अदिन कमेंट नना की तेंगके, एन बार बार तेंगा चालदन, है मला। आर्मी लवर ईस गही भी D बरआ लगी और लव ST ईस गही भी D बरआ लगी, लवर ST। तो नन्ना गुनखी गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी संगी बगर? तो इदिग डाँड़ा नम्है मनी नाख बरन गे, ईद भी नम्है चार प्रकार की मनी संगी बगर। विकास उराँव D नना हेलरकदस तो उतारा चाँड़े चाँड़े नना संगी बगर, इदिन एन लाइव टेस्ट जैसा नन्ता हेलरकदन, 60 गो मिनट टोटल नन्तोन। अन्नेम 13 नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी, कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी। ऑप्शन रई ओन्द, एंड़, मुन्द, नाख। परिया यानी काल, कुँड़ुख़ नू काल एवंदा प्रकार गही मनी संगी बगर, कुँड़ुख़ नू परिया एवंदा बरन गही मनी। कुँड़ुख़ नू परिया एवंदा बरन गही मनी, ऑप्शन रई ओन्द, एंड़, मुन्द, नाख। तो वीरेंद्र भगतस गही बरआ लगी C और श्याम उराँव मुन्द नना हेलरकदस, आर्मी लवर C और सबीना C, lover ST C, Pradeepa सी C रई, सुषमा C रई, समीरा सी C रई, विकास चंदा एक्का C रई। तो निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दव उतारा बरआ लगी, कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी, काल एवंदा प्रकार गही मनी, तो मुन्द प्रकार गही, तीन प्रकार गही मनी है मला। तो होरमर गही जामे दव उतारा बरचा। अन्नेम 14 नंबर एरदत, केरका परिया एवंदा बरन गही मनी, केरका परिया एवंदा बरन गही मनी, है मला। तो इदी उतारा संगी बगर, केरका परिया एवंदा बरन गही मनी, अक, नय, दोय और नाख। तो केरका परिया एवंदा बरन गही मनी संगी बगर। केरका परिया यानी भूतकाल, है मला, भूतकाल एवंदा बरन गही मनी। तो 14 दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना, अक, नय, दोय, नाख। तस गही उर्मी तो ओरेन बरआ लगी D, Shyam D बरआ लगी और बुद्धिराम कुमार C बरआ लगी और आर्मी लवर C, विकास C, दोय, नाख। तो इदी चड्डेम एन एन्देर बअदन संगी बगर, ओन ओरे ती बंचका रआ, हुरमी सेब्बा सेब्बा मेन्ता रई, पहें बचओर होले सेब्बा मनो और मल बचओर होले सेब्बा मल मनो, है मला। केरका परिया यानी भूतकाल, भूतकाल एवंदा बरन गही मनी, तो नीकिम C नना हेलरकनर। तो C एकासे नना हेलरकदर नीम? अक यानी नम्है मंजा 8, नय यानी मंजा 9, दोय यानी मंजा 10 मंजा केरा। दोय यानी नीम दो अमके सोचा, दो अमके सोचा, दोय यानी 10 मंजा केरा और D नाख यानी 4 मंजा केरा। तो केरका परिया एवंदा बरन गही मनी, तो ईद नम्है मनी नाख बरन गही मनी संगी बगर, चार प्रकार गही मनी। तो अदी चड्डे एन बअदन कि ओन ओरे तिम बंचका रआ, है मला, सेब्बा रओ अउला भी और दव दव उतारा नना और कठिन रओ अउला अख़ना गही चिहुट नना, ओत्था रओ अउला। अन्नेम नाम 15 नंबर एरदत गुचा, एकअम संगी बगर गा अक्कुन नंजर होते ने एरदा अख़दन कि दोय यानी दो सोचअर की C option लौचर होते, लेकिन दोय यानी दो मल्ला इसन, दोय यानी 10 रई। अन्नेम 15 नंबर एरदत गुचा नाम, अड़खा बाना बई तुर्रा गही माने तेंगा। अड़खा बाना बई तुर्रा गही माने तेंगा, ऑप्शन रई मंडी ओन्ना, धीरा बाना, कचकच नन्ना और लूर बुद्धि मन्ना। तो ई मेन्ता, ई बई तुर्रा रई, अदिन एन चेरो होरमर दिम नन्ताचका रहचकन। तो एका संगी बगर रअनर अबड़र गे एकदम बिंदास लओर, एकदम 100 नू 100% लओर अधिक उतारा, और ने पुना रअनर अबड़र तो एकदम भी लओर। अड़खा बाना बई तुर्रा गही माने तेंगा संगी बगर। इदी उतारा नना। तो इदी उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, चाँड़े चाँड़े नना। तो इदी गे नम्है दव उतारा मनो कालो अड़खा बाना बई तुर्रा गही नम्है दव उतारा मनो कालो, A मनो कालो मंडी ओना बाना, है मला, मंडी ओना बाना इदी गही दव उतारा मनो कालो। और निमन एन तिंका हूँ रहचकन कि ईद बिड़ना गही नजरिया ती भी इम्पोर्टेंट रई, बिड़ना गही दृष्टि ती भी इम्पोर्टेंट रई, तो इदिन अख़ना रई बाचका रहचकन। अन्नेम 16 नंबर एरा, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरकी रई। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरकी रई संगी बगर, ऑप्शन रई ओन्द, एंड़, मुन्द, नाख। एवंदा खंधा नू चिपरकी रई संगी बगर, ऑप्शन रई ओन्द, एंड़, मुन्द, नाख। तो इदी उतारा नना संगी बगर, तो श्याम उराँवस गही हुरमी तोरिन बरआ लगी B, Virendra भगतस B और प्रदीपस भी B बरआ लगी, आर्मी लवर B, Sushma भी B और सबीना गही भी B बरआ लगी। तो एन्नेम दव उतारा एकदम नन्ना संगी बगर, समीरस गही भी B बरआ लगी और चंदा एक्का गही भी एन्दरा रई, कमेंट ननके फिर से, और उमेशस गही भी बरआ लगी B, और विकासस गही भी B बरआ लगी। तो लीर खोरआ ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरकी रई संगी बगर, तो ईद चिपरकी रई नम्है एंड़ खंधा नू चिपरकी रई संगी बगर। और एन्ने भी मेन्ता बरओ, और इदिन भी अक्के कालके संगी बगर कि लीर खोरआ ख़ेख़ेल पुथी रई, ई डंडी पुथी रई मला, ईद नम्है हुरमी ती ओरे नू चिपरकी रई, है मला। ईद हुरमी ती ओरे नू चिपरकी रई, और इदिन ने टूड़की रई, तो नम्है W.G. Archer साहेबस रअदस, ईस टूड़का रअदस, और एका ईस्वी चान नू, तो 1940 ईस्वी चान नू संगी बगर, इदिन भी याद उइके है मला, ईद भी 1940 ईस्वी चान नू ने टूड़की रई, तो इदिन टूड़का रअदस W.G. Archer साहेबस। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा 17 नंबर, बेंजा बीरी एका डंडी पाड़नर, बेंजा बीरी एका डंडी पाड़नर। ऑप्शन रई, मतलब पाड़ना दव मनो, ऑप्शन रई करम डंडी, खद्दी डंडी, बेंजा डंडी और पच्चो डंडी। तो 17 नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। तो बिरेंद्र भगतस गही उर्मी ती ओरे नू उतारा बरआ लगी C और बेंजा डंडी, श्यामस गही C बरआ हेलरकी रई और सबीना उराँव गही C बरआ लगी। तो एन अक्कुन घोखदन संगी बगर कि एका संगी बगर गा ओन ओरे ती रअनर मला, अबड़र एकदम 100 नू 100% उतारा नना हेलरकनर होते कि इदिम दव उतारा मनो है मला, ने हूँ मा एन्ने उतारा नना हेलरकनर होते, ने हूँ मा तुक्का लआ हेलरकनर होते। होरमर 100 नू 100% उतारा ननर कि इदिम मनो है मला, कन्फर्म मनर की नना हेलरनर होते। एन घोखदन, काहे कि नीम होरमर ओन ओरे ती बंचका रअदर। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, बेंजा बीरी एका डंडी पाड़ना दव मनो, तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो C, बेंजा डंडी, जे निम्है होरमत जामे कुँड़ुख़र गही दव उतारा रहचा। अन्नेम नाम 18 नंबर एरदत गुचा, उराँव जैतर गही भाखन एन्देर बानर। उराँव जैतर गही भाखन एन्देर बानर। ऑप्शन रई, उराँव जैतर गही भाखन एन्देर बानर। ऑप्शन रई, कुँड़ुख़ भाखा, नगपुरिया, सदनी खेंदोर और मुंडारी। तो उराँव जैतर गही भाखन एन्देर बानर। ऑप्शन रई, कुँड़ुख़ भाखा, नगपुरिया, सदनी खंधा और मुंडारी। तो एकदम दव उतारा बरआ लगी संगी बगर निम्है होरमर गही। और चाँड़े चाँड़े एकदम उतारा नना और नन्नर नेरा के उतारा मल नना संगी बगर, तंगआ तंगआ उतारा नन्नर है मला। और 100% कि हाँ, ई चार गो ऑप्शन नू इदिम मनो तो इदिम मनो, एन्ने उतारा नन्नर संगी बगर, काहे कि आजकल बचना नू तुक्का लौचका ती एन्देर हूँ मल्ला मन्नोला संगी बगर, एकदम इदिम मनो तो इदिम मनो, 100% अदिन लौना रई। तो उराँव जैतर गही भाखन एन्देर बानर संगी बगर, तो इदिन बानर कुँड़ुख़ भाखा बानर, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दव उतारा मंजा केरा। अन्नेम 19 नंबर एरदत, पड़हा पंच एका समाज मझी ता संगठन तली। पड़हा पंच एका समाज मझी ता संगठन तली संगी बगर। ऑप्शन रई, बिरहोर, उराँव, संथाल, कुरमाली। तो 19 नंबर ही उतारा नना संगी बगर, पड़हा पंच एका समाज मझी ता संगठन तली। ऑप्शन रई, बिरहोर, उराँव, संथाल और कुरमाली। तो एरा हेलरकदन संगी बगर निम्है कमेंट, जामे होरमर गही दव उतारा बरआ हेलरकी संगी बगर, और विकास उराँवस गही A बरआ हेलरकी रई। तो पड़हा पंच एका समाज मझी ता संगठन तली संगी बगर, तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो, B मनो कालो संगी बगर, B मनो कालो, उराँव मनो कालो, इदिग 19 गही नम्है दव उतारा मनो कालो B, है मला। तो एन घोखदन के अक्कुन भी एन एरा हेलरकदन के ओन्द एड़ो गो एंग्है संगी बगर रअनर, जे अबड़र गही हुरमी एकदम दव दव उतारा मनते बरचकी रई। तो नीम एन्नेम और भी आगे दव उतारा ननके और नम्है अक्कुन गा 40 गो मेन्ता बसरकी रई। गुचा अन्नेम एरदत मुन्द 20 नंबर ता नम्है मेन्ता रई इसन एरा। कविता B बआ लगी, हाँ, B दव उतारा रहचा। अब 20 नंबर गही दव उतारा ननके संगी बगर, कुँड़ुख़ अखड़ा नू एन्देर नन्नर, कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर, अहड़ा मोचनर, डंडी पाड़नर अरा नलनर तोकनर, सेंदरा बेचनर और झरा बाकनर। तो कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर संगी बगर, कमेंट ननके होरमर। कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर, कमेंट ननके होरमर संगी बगर। तो एरा हेलरकदन जामे दव उतारा बरआ हेलरकी संगी बगर। तो 20 नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो। कुँड़ुख़र अखड़ा एन्देर नन्नर, तो डंडी पाड़नर अरा नलनर तोकनर। अन्नेम 21 नंबर एरदत, खद्दी नू एका पूपन मेझरनर। खद्दी नू एका पूपन मेझरनर। ऑप्शन रई, मदगी पूप, नौर पूप, कोरंजो पूप और गेंदा पूप। तो 21 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना, कमेंट नना होरमर तंगआ तंगआ कमेंट ननके और नम्है 60 गो मेन्तर संगी बगर और नीम चिहुट ननके कि 60 नू 60न एकदम दौ नन्ना रई। कमेंट नना होरमर तंगआ तंगआ कमेंट ननके। अगर 60 नू कम भी दौ मनो तो कोई दिक्कत मला संगी बगर, अक्कुन नीम प्रैक्टिस सेट ही लगवार करदर, ऐसा मा कि बिड़ना नू उक्कर केरकदर, पहें चिहुट ननके नीम कि हुरमी एकदम दौ उतारा नन्ना रई। तो खद्दी नू एका पूपन मेझरनर, तो होरमा संगी बगर गही निम्है दौ उतारा बरआ लगी, B इदी गही दौ उतारा मनो कालो नौर पूप। अन्नेम नाम एरदत 22 नंबर, एका घली बिसु सेंदरा कानर। एका घली बिसु सेंदरा कानर संगी बगर, ऑप्शन रई, चेंप घली, रोपा घली, जेठे बिड़ना घली और करम घली। तो एका घली बिसु सेंदरा कानर संगी बगर, ऑप्शन रई चेंप घली, रोपा घली, जेठे बिड़ना घली और करम बेड़ा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। तो नम्है 22 गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, C मनो कालो। 22 गही नम्है दौ उतारा मनो कालो C, जेठे बिड़ना घली कानर संगी बगर। 22 गही नम्है दौ उतारा मनो कालो C, जेठे बिड़ना घली। एका घली बिसु सेंदरा कानर, तो जेठे बिड़ना घली संगी बगर। अन्नेम नाम एरदत, कुँड़ुख़र एका चंदो नू खद्दी यानी सरहुल मनाबानर। कुँड़ुख़र एका चंदो नू खद्दी यानी सरहुल मनाबानर। ऑप्शन रई चैत चंदो, माघे चंदो, कुंवार चंदो और कार्तिक चंदो। तो 23 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना होरमर, कमेंट नना। कुँड़ुख़र एका चंदो नू खद्दी यानी सरहुल मनाबानर संगी बगर, ऑप्शन रई चैत चंदो, माघे चंदो, कुंवार चंदो और कार्तिक चंदो। तो एरा हेलरकदन संगी बगर, निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरआ लगी। इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, A मनो कालो, चैत चंदो। है मला? तो अकय दौ लग्गा हेलरकी रई, निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरआ हेलरकी रई। एन घोखआ हेलरकदन का निम्है 60 गो नू कम से कम 50 गो तो एकदम दौ उतारा ननोर दिम नीम। अन्नेम नाम एरदत 24 नंबर एरा, नामे पिंजका बक एकदा तली। नामे पिंजका बक एकदा तली। ऑप्शन रई बुधु भगत, जतरा, पेंठ, एम्बा। तो 24 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। नामे पिंजका बक एकदा तली। ऑप्शन रई बुधु भगत, जतरा, पेंठ, एम्बा। तो श्याम उराँवस गही बुधु भगत बरआ लगी, सबीना गही A, कविता गही A रई और सुषमा गही भी A रई, आर्मी लवर A नना हेलरकदस और चंदा एक्का भी A नना हेलरकी रई और समीर उराँवस भी A नना हेलरकदस। और कमेंट नना संगी बगर, नामे पिंजका बक, नामे पिंजका यानी व्यक्तिवाचक संज्ञा एकदा तली। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, A मनो कालो बुधु भगत, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा मंजा केरा। अन्नेम एरदत 25 नंबर, गुनखी यानी विशेषण बक एकदा तली। विशेषण बक एकदा तली संगी बगर, गुनखी बक एकदा तली। ऑप्शन रई दौ एड़पा, अड्डो, टटखा, परता। तो इदी गही उतारा नना संगी बगर। इदी गही उतारा नना संगी बगर चाँड़े चाँड़े। तो एरा हेलरकदन एन, कमेंट एरा हेलरकदन जे जामे निम्है होरमर गही एरा लगदन एन दव उतारा बरआ लगी संगी बगर। अन्नेम नाम गुचा, इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, गुनखी यानी विशेषण एका बक तली, एकदा बक तली, तो इदिग नम्है दव उतारा मनो संगी बगर, A मनो कालो दव एड़पा, है मला, दव यानी बढ़िया एड़पा, ईद दव हकी जत गुनखी हकी विशेषण हकी, इदिग विशेषता तेंगा लगी। अन्नेम गुचा नाम 26 नंबर एरदत, कुट्टका ओसगा उल्ला उल्ला काली, एन्दरा तली संगी बगर, केड़ा, ततखा, उसंगी और कूम। कुट्टका ओसगा उल्ला उल्ला काली। तो एका संगी बगर ओन ओरे ती रअनर अबड़र तो एकदम इदिन एकदम दव उतारन मचोर, काहे कि एन बुझुर नखरना संगी बगर पूरा पूरी 100 गो नन्तचकन चिचका रअदन। तो इदिग तो निमा गे एन्नेम एकदम दव उतारा बरना चाहिए, एन घोखदन। तो C उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन, कुट्टका ओसगा उल्ला उल्ला काली। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, इदिग दव उतारा नम्है मनो कालो C मनो कालो संगी बगर, उसांगी, जे निम्है होरमा जामे कुँड़ुख़र गही एकदम दव उतारा बरआ लगी, होरमा संगी बगर गही दव उतारा बरआ लगी। अन्नेम एरा 27 नंबर संगी बगर, अक्कुन एन्नेम तनी मनी गड़बड़रो एन घोखदन, तिगा बाचका चिन्हा एकदा तली, तिगा बाचका चिन्हा एकदा तली संगी बगर। अब नीम तेंगा, तिगा बाचका चिन्हा एकदा तली। तो तिगा बाचका मने अगर नीम कुँड़ुख़ नू बओर होले मनी पच्चा, और हिन्दी नू बओर होले ईद मनी योजक चिन्ह। तो तिगा बाचका चिन्ह एकदा की अक्कुन कमेंट नना। अक्कुन A, B, A, B, C हूँ बरआ हेलरकी रई उतारा एरा हेलरकदन एन। तिगा बाचका चिन्हा एकदा तली। तो अगर तिगा बाचकन अगर नाम कुँड़ुख़ नू बओत होले मनी काली पच्चा और हिन्दी नू बओत होले योजक चिन्ह। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, तिगा बाचका चिन्हा एकदा तली। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर B। तिगा बाचका चिन्हा के है मतलब पच्चा चिन्हा B इदिग दव उतारा मनो कालो संगी बगर। और अगर नाम A बओत, A नम्है एकदा चिन्हा की इदिन नाम एन्देर बओत, तो A नाम बओत संगी बगर पेसका चिन्हा की, ईद एन्दरा हकी, ईद हकी पेसका चिन्हा, हिन्दी नू बओत तो आदेश चिन्हा हकी। और अन्नेम नाम इसन एरोत, C एरोत, C एकदा चिन्हा की संगी बगर, तो C हकी नम्है अमरका, अमरका रातरी होले नम्है ई चिन्हा लग्गी संगी बगर, C हकी नम्है अमरका चिन्हा। और नम्है D एरोत होले D गा एन्नेम एरा हेलरकदत मेन्ता चिन्हा हकी, प्रश्नवाचक चिन्हा हकी संगी बगर। तो तिगा बाचका चिन्हा बओ होले माइनस गही चिन्ह, इदिन नीम याद उइके, पच्चा चिन्हा या तिगा बाचका चिन्हा होले माइनस गही चिन्ह, एन्ने याद उइके नीम संगी बगर। ई तिगा बाचका चिन्हा मिनी ची तो नीम याद उइके। अन्नेम गुचा मुन्द एरदत 28 नंबर, गोठ पिंजका बक बेद्दा, गोठ पिंजका बक बेद्दा संगी बगर एकदा तली अदिन तेंगना रई। गोठ पिंजका बक बेद्दा। गोठ पिंजका यानी एन्दरा मनी काली संगी बगर समूहवाचक संज्ञा बेद्दना रई इया। गोठ पिंजका बक बेद्दा संगी बगर और उतारा नना ऑप्शन रई जतरा, सोना, रूपा, लूर। गोठ पिंजका यानी समूहवाचक संज्ञा। तो एरा हेलरकदन संगी बगर निम्है कमेंट, जामे होरमर गही एकदम दव उतारा बरआ लगी संगी बगर। तो गोठ पिंजका बक बेद्दा, तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर। A मनो कालो जतरा, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दव उतारा रई। अन्नेम 29 नंबर एरा, केचका ओय नाखई, इदी ही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। ने ओन ओरे ती रअदर अबड़र होरमर एकदम दव उतारा ननोर घोखदन एन। केचका ओय नाखई, इदी ही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट ननके। चपुआ, बंदूक, खाड़, कूम। एका एका संगी बगर गा ओन ओरे ती बंचका रअनर अबड़र 100 नू 100% एकदम दव ननोर। अदिग उतारा एन अख़दन। इया तुक्का लवना की एन्दरा हूँ मा, और एन एरा हेलरकदन कि जितना संगी बगर एंग्है बरचकर दर ऑनलाइन, अबड़र होरमर उल्ला उल्ला पूरा नीम बंचका रअदर ओन ओरे, तो नीम एकदम हुरमी एकदम दव नन्तेम काला हेलरदर। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, A मनो कालो चपुआ, है मला, केचका ओय नाखी, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो चपुआ। अन्नेम नाम गुच्चा मुन्द एरदत, एरा इसन 30 गो मेन्ता रई और ईद मतलब 30 गो आधा मुंजरने वाला रई संगी बगर। उल्ला खोचोल बाहरी पोट्टा, इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। ऑप्शन रई हुक्का, मोड़ा, तांतर, कठड़ा। तो उल्ला खोचोल बाहरी पोट्टा, इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना, हुक्का, मोड़ा, तांतर और कठड़ा। तो उतारा बरआ हेलरकी रई एरा लगदन संगी बगर। B, B, B उतारा बरआ हेलरकी रई। तो होरमा संगी बगर कमेंट नन्ना की चिहुट ननके। इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो, दव उतारा मनो कालो मोड़ा, है मला, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो B मोड़ा। तो अक्कुन नम्है आधा मेन्ता मुंजरा केरा संगी बगर, है मला, एन घोखदन कि आधा 30 गो नू 25 गो दव नंजका रअदर होते, या तो निकिम निकिम गने एरा हेलरकदन कि 30 नू 30 दव नंजका चिचका रअदर होते संगी बगर, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, 31 नंबर ती ओरे नन्दत। तो एरा इसन नम्है और 30 गो मेन्ता रई संगी बगर, ईद मॉडल सेट 2 ती रई, गुचा बीते नाम एरदत। पहला नंबर मेन्ता रई, कुँड़ुख़ एका जाति गही भाखा तली। ऑप्शन रई उराँव, मुंडा, हो, खड़िया। तो कुँड़ुख़ एका जाति गही भाखा तली। तो इदी गही उतारा नीम होरमर एकदम दव ननोर होते, क्योंकि जितना संगी बगर रअदर, अबड़र होरमर उराँवेम रअदर, तो उतारा गा दव ननोर दिम। तो चाँड़े चाँड़े उतारा नना, एकदम स्पीड उतारा बरना चाहिए संगी बगर। तो गते गते एन्देर गे निम्है उतारा बरई। और मुन्नीलाल उराँव बअर कादस लातेहार ती। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, A मनो कालो उराँव, कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली। तो ईद नम्है उराँव हकी। अन्नेम नाम मुन्द एरदत, एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई संगी बगर, एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। ऑप्शन रई चीनी, डच, तमिल, भोजपुरी। तो दूसरा नंबर की दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर, एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। तो इदी गही दव कमेंट नना संगी बगर। तो वीरेंद्र भगता जी की दूसरा की C बरआ हेलरकी रई। अन्नेम कमेंट नना संगी बगर, चाँड़े चाँड़े कमेंट नना। तो एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई संगी बगर, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, C दव उतारा मनो कालो तमिल, जे निम्है जामे होरमर गही दव उतारा रहचा। अन्नेम नाम तीसरा नंबर एरदत संगी बगर, देव नागपुरी उराँव बअर कादस, हाँ, पहला गही नम्है दव उतारा रहचा। तीसरा नंबर की उतारा नना संगी बगर, इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके संगी बगर, एन्दरा हिके? सेंदरी, इन्नेलता, नम्है एड़पा और खल्ली अयंग। तो इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके, कमेंट नना संगी बगर। चाँड़े चाँड़े कमेंट नना संगी बगर, इग्नेस कुजूरस गही टूड़की। एका संगी बगर ओन ओरे ती बंचका रअनर, अबड़र तो इन्ने भी दव उतारा ननोर एन घोखदन। मुन्नीलाल उराँव बअर कादस, फोटो बढ़िया मल बरआ हेलरकी रई, तो एकटी क्वालिटी बढ़वा लेवा, मोबाइल ता क्वालिटी बढ़वा लेवा संगी बगर, काहे कि 144 क्वालिटी एन्ने काला लगे होते, और एकटी क्वालिटी बढ़वा लेवा 240 या 360, तंगा गे एकासे दव बुझारी अन्नेम नना लेवा। तो इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके संगी बगर, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, B दव उतारा मनो कालो संगी बगर। इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, B मनो कालो, इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके इन्नेलता संगी बगर। और नम्है बिड़ना नू एन्ने भी मेन्ता मनी चाही कि इग्नेस कुजुरस गही टूड़का पुत्ती रई, इन्नेल ता इया एवंदा गोटंग टीप रई, तो इया पंचे गोटंग टीप रई संगी बगर, इया एवंदा गोटंग टीप रई, पंचे गोटंग टीप रई। आ पंचो गोटंग टीप गही भी नामे नमा गे अख़ना चाड़ रई, पहें अक्कुन एन मल तेंगा हेलरकदन। और भी जे वीडियो अपलोड नंजकदन, अइय्या ती इंकंजका रअदन। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम चौथा नंबर, मुन्ता पूँप झुम्पा पुथी हिके, मुन्ता पूँप झुम्पा पुथी हिके। ऑप्शन रई कत्थाइन, कत्थटूड़, कत्थखीरी और कत्थडंडी। तो चौथा नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ननके। चौथा नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ननके संगी बगर। मुन्ता पूँप झुम्पा पुथी हिके। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर चाँड़े चाँड़े। और नीम कोपिन भी टूड़ते रअके संगी बगर, नम्है 60 गो मेन्ता नू नीम एवंदा दौ नन्दर अदिन। तो मुन्ता पूँप झुम्पा पुथी हिके संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, D दौ उतारा मनो कालो, है मला, कत्थडंडी। इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, D, कत्थडंडी दौ उतारा मनो कालो। अब नम्है मुन्ता पूँप झुम्पा ने टूड़की संगी बगर, तो इदिन टूड़कादस दौले कुजूरस टूड़का रअदस। तो इदिन ने टूड़की रई, मुन्ता पूँप झुम्पा दौले कुजूरस टूड़कादस, इद एन्दरा हिके, तो कत्थडंडी हिके संगी बगर, और इया एवंदा गोटंग डंडी रई, तो 2660 गोटंग डंडी रई संगी बगर। इया एवंदा गोटंग डंडी रई, तो 2660 गोटंग डंडी रई, है मला, 60 गो डंडी रई। अन्नेम नाम पाँचवा नंबर एरदत संगी बगर, कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बानर, कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बानर। ऑप्शन रई भुइँहरी, खुटकट्टी और सतपट्टी और अधकट्टी। तो 5 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। 5 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। उतारा एकदम चाँड़े चाँड़े नना संगी बगर। तो होरमर गही एरा हेलरकदन एन दौ उतारा लगी है मला। 5 गही दौ उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो। 5 गही दौ उतारा भुइँहरी बानर, कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बानर, भुइँहरी बानर संगी बगर। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, इसन एरदत छठा नंबर, कुँड़ुख़ नू हरा तोड़ एवंदा बरन गही मनी, एवंदा खंधा नू खट्टकर संगी बगर, कुँड़ुख़ नू हरा तोड़, आ बाकी एन्दरा मेंजकी रहचा, सरा तोड़ मेंजकी रहचा, यानी स्वर वर्ण, अक्कुन हरा तोड़ मेना लगी संगी बगर, यानी व्यंजन वर्ण। है मला, कुँड़ुख़ नू हरा तोड़ एवंदा बरन गही मनी संगी बगर, एवंदा खंधा नू खट्टकर रई। तो छठा नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। कुँड़ुख़ नू हरा तोड़ एवंदा खंधा नू खट्टकर संगी बगर, तो इदी गही उतारा कमेंट ननके। हरा तोड़ यानी व्यंजन वर्ण संगी बगर। तो छठा नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। तो एरा हेलरकदन निम्है संगी बगर गही जामे दौ उतारा बरआ हेलरकी रई। कुँड़ुख़ नू हरा तोड़ एवंदा बरन गही, एवंदा खंधा नू खट्टकर संगी बगर, तो ईद मून्द खंधा नू खट्टका रई, तीन गो खंधा नू खट्टका रई संगी बगर। C इदी गही दौ उतारा मनो कालो। अन्नेम सतवा नंबर एरदत, मन्यता लेखा बक एवंदा बरन गही मनी, मन्यता लेखा बक एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई एंड़, नाख़, सोय, नय। मन्यता लेखा बक एवंदा बरन गही मनी। सतवा नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। मन्यता लेखा बक एवंदा बरन गही मनी संगी बगर कमेंट नना। चाँड़े चाँड़े कमेंट नना संगी बगर, एंड़ बरन, नाख़ बरन, सोय बरन और नय बरन। मन्यता लेखा यानी मेन्ना वाला बक शब्द एवंदा बरन गही मनी। तो सतवा नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो सतवा नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। कमेंट ना, कमेंट ना, गलत मनो अन्नु भी एन्दरा हूँ मल्ला टेंशन संगी बगर, गलत मनो तो अख़ोर और दव मनो तो और भी दव कत्था रई। तो C बरआ लगी, B बरआ लगी। तो मान्यता लेखा बक नम्है एवंदा बरन की मनी संगी बगर। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, A मनो कालो, एंड़ बरन गही मनी। सतवा गही नम्है दव उतारा मनो कालो A, एंड़ बरन गही मनी, दो प्रकार गही मनी संगी बगर। अन्नेम नाम अठवा नंबर एरदत गुचा, कुँड़ुख़ नू गन या गही डाँड़ा मनी। कुँड़ुख़ नू गन या गही डाँड़ा मनी संगी बगर। एवंदा बरन गही मनी गन या। कमेंट ना संगी बगर। अठवा गही कमेंट ना। तो गनिया यानी एन्दरा मनी, गनिया मने मनी वचन। तो कुँड़ुख़ नू गनिया गही डाँड़ा मनी संगी बगर, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगर, एंड़ बरन गही मनी है मला, कुँड़ुख़ नू गनिया एवंदा बरन गही मनी, तो एंड़ बरन गही मनी। अन्नेम नाम नवा नंबर एरदत संगी बगर, कुँड़ुख़ नू करचका बक एव गोटंग मनी। कुँड़ुख़ नू करचका बक एव गोटंग मनी संगी बगर, ऑप्शन रई पंचे, सोय, साय और मूंद। तो 9 नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट ना, कुँड़ुख़ नू करचका बक एव गोटंग गही मनी। तो एरा संगी बगर नीम अक्कुन जब प्रैक्टिस सेट लगवालदर तो एरा हेलरकदर कि नम्है मेन्ता बग्गे एन्दरा ती मेना हेलरकी रई, तो व्याकरण ती मेना हेलरकी रई संगी बगर। तो व्याकरण नीम पूरा रट्टा लौके और मुंजके चिके संगी बगर। है मला एरा लुआ इबड़ा मॉडल सेट दिम महके और इबड़न बग्गे एन्दरा ती मेंजकी रई, बग्गे मेंजकी रई व्याकरण ती। कुँड़ुख़ नू करचका बक एव गोटंग गही मनी संगी बगर, 9 नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो नम्है। तो 9 नंबर गही ये एल्चना मल्ला संगी बगर, कमेंट नन्ना, दव मनो फिर भी दव रई और मल दव मनो फिर भी निमा गे अख़ना नू मौका ख़क्खरो। या माइनस मार्किंग मल्ला जे नीम कमेंट मल नना हेलरदर, बलदर अदिगे कमेंटे मल नन्दर। तो कोई दिक्कत मा, 9 नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, 9 गही दव उतारा मनो कालो नम्है D मनो कालो दव उतारा है मला, 9 गही नम्है दव उतारा मनो कालो D, मूंद बरन गही मनी संगी बगर। अन्नेम नाम 10 नंबर नू एरदत। बिड़ना नू माइनस मार्किंग रहत रई, अइय्या नीम मल लओर तो कोई अइय्या दव मनो, पहें इसन नीम चिहुट नना, गलत मनो तो एन्देर मनो, अख़ना नू तो ख़क्खरो मला। तो उइजी पिंजका गही डाँड़ा एव गोटंग मनी संगी बगर, कमेंट नन्ना रई, उइजी पिंजका गही डाँड़ा एव गोटंग मनी, उइजी पिंजका यानी सर्वनाम। सर्वनाम एवंदा बरन गही मनी संगी बगर, कमेंट ना। उइजी पिंजका गही डाँड़ा एवंदा गोटंग मनी, कमेंट ना संगी बगर। इबड़ा हुरमिन बाचकन चिकरदन निम्है तो कमेंट एकदम धड़धड़ाक एकदम बरना चाहिए रहचा। तो नम्है टोटल 60 गो मेन्ता रई संगी बगर, और 60 गो नीम एवंदा दव नन्दर एन बाचका रअदन। है मला ईद लाइव टेस्ट कहबारा है कि नम्है उइजी पिंजका गही डाँड़ा एव गोटंग मनी संगी बगर, तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, C मनो कालो है मला, ईद आठ गोटंग मनी, ईद आठ प्रकार गही मनी संगी बगर। अन्नेम नम्है इसन एरा, नन्ना एवंदा किसिम गही मनी तेंगा। नन्ना एवंदा किसिम गही मनी, ऑप्शन रई ओन्द, एंड़, मून्द, नाख। तो 11 नंबर गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, नन्ना यानी क्रिया एवंदा किसिम गही मनी। तो एका संगी बगर ओन ओरे ती रअनर, अबड़र गे तो अकय दव मनो कालो, काहे कि ईद क्वेश्चन नम्है रिपीट मना हेलरकी रई, एरा हेलरकदन एन अक्कुनुम। नन्ना एवंदा किसिम गही मनी। कमेंट नना और 60 गो नू एवंदा दव मनी अदिन निमा गे अक्कुन तेंगना रई संगी बगर। नन्ना एवंदा किसिम गही मनी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, एंड़ किसिम गही मनी। है मला, अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा। नन्तउद गही एवंदा छौ मनी, नन्तउद गही एवंदा छौ मनी। तो नन्तउद मने मनी नम्है संगी बगर कारक, कारक गही एवंदा छौ मनी संगी बगर। कमेंट नना की तेंगा, ऑप्शन रई पंचे, सोय, सय, अख। तो नन्तउद गही मने मनी नम्है संगी बगर कारक, कारक गही एवंदा छौ मनी संगी बगर, कमेंट नना। तो 11 गही B बरचकी, सबीना गही B बरचकी, श्याम B बरचकी, सुषमा गही C बरआ हेलरकी रई, विकास C बरआ हेलरकी रई, और समीरा गही C बरआ हेलरकी रई, और वीरेंद्र भगत C नना हेलरका रअदस। तो नन्तउद यानी कारक गही एवंदा छौ मनी संगी बगर, कमेंट नना। और संजय तिर्की C बरआ हेलरकी रई, और लवर ST भी C बरआ लगी, और चंदा एक्का गही भी C रई, संजय तिर्की गही भी C रई। तो नन्तउद गही एवंदा छौ मनी संगी बगर, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, C मनो कालो, ईद सय बरन गही मनी। सात प्रकार गही मनी संगी बगर। अन्नेम नाम एरदत 13 नंबर, राना परिया गही एवंदा छौ मनी, राना परिया गही एवंदा छौ मनी, यानी वर्तमान काल, इदी गही एवंदा छौ मनी संगी बगर, ईद एवंदा प्रकार गही मनी। ऑप्शन रई नाक, सोय, अख, दोय। तो 13 नंबर गही उतारा नना संगी बगर, 13 नंबर गही उतारा बरआ हेलरकी एरा लगदन एन, A बरआ लगी, C बरआ हेलरकी रई और A बरआ हेलरकी रई। तो 13 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर चाँड़े चाँड़े। नम्है टोटल मेन्ता 60 गो रई, अइय्या नू नीम एवंदा दौ नन्दर, ईद नम्है लाइव टेस्ट मना हेलरकी रई संगी बगर। तो राना परिया, राना परिया गही एवंदा छौ मनी संगी बगर, यानी वर्तमान काल, इदिग नम्है छौ मनी संगी बगर, A दौ उतारा मनो कालो, ईद नम्है नाक बरन गही मनी, नाक प्रकार गही मनी, नाक छौ मनी, है मला, यानी चार प्रकार गही मनी संगी बगर। अन्नेम इसन एरा संजय तिर्की, जय धरम सर बआलदस, जय धरम। नम्है मेन्ता मुंजरने वाला रई और 15 गो मेन्ता खाली बछरकी रई। इसन और एरा नाम बरना परिया गही एवंदा बरन मनी संगी बगर, बरना परिया यानी भविष्य काल गही एवंदा बरन मनी संगी बगर, एवंदा प्रकार मनी, कमेंट नना संगी बगर, बरना परिया गही एवंदा बरन मनी। ऑप्शन रई नाक, मुन्द, अख, पंचे। तो इदी गही एवंदा मनो कालो दौ उतारा, कमेंट नना संगी बगर। तो अकय दौ, जामे निम्है होरमा संगी बगर गही एकदम दौ उतारा बरआ लगी, है मला, जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा बरआ हेलरकी रई। बरना परिया यानी भविष्य काल गही एवंदा हनी डाँड़ा मनो, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो संगी बगर, मुन्द, यानी तीन प्रकार गही मनी संगी बगर। तो नीम और दू गो ईरकर अबियर, अइय्या नाक बरन गही, यानी अबियर चार चार गो डाँड़ा मनी, लेकिन जे भविष्य काल रई, बरना परिया रई, अइय्या मुन्द गो मनी, तीन प्रकार गही मनी संगी बगर, इदिन नीम मेद्दो नू उइके ले, ओके। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत एरा, लील खोरा ख़ेख़ेल एन्देर पुथी हिके, लील खोरा ख़ेख़ेल एन्देर पुथी हिके संगी बगर, ऑप्शन रई कत्थखीरी, कत्थटूड़, कत्थडंडी और डंडी। तो 15 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। लील खोरा एन्देर पुथी हिके संगी बगर, चाँड़े चाँड़े कमेंट नना। चाँड़े चाँड़े कमेंट नना संगी बगर। कमेंट नना, कमेंट नना। तो इदी नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, लील खोरा एन्देर पुथी हिके, तो इदी नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, D मनो कालो है मला, ईद डंडी पुथी हिके संगी बगर, ईद एन्देर पुथी हिके, डंडी पुथी हिके। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत, अब नम्है मेन्ता मुंजरने वाला रई संगी बगर, तो नीम चाँड़े चाँड़े उतारा नन्ना गही चिहुट ननके। अब नम्है 45 गो मेन्ता मुंजरा केरा और 15 गो मेन्ता बचरकी रई। नैगस गही सहाड़ा ने ननी, नैगस गही सहाड़ा ने ननी। ऑप्शन रई पुजरस, महतोस, पेल्लो कोटवार और ओहदारस। तो 16 नंबर की दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। नैगस गही सहाड़ा ने ननी। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, एकदम चाँड़े चाँड़े उतारा नन्ना गही चिहुट नना, नैगस गही सहाड़ा ने ननी। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, A मनो कालो पुजरस, जे नम्है जामे होरमा कुँड़ुख़ दव उतारा बरचकी रई। अन्नेम 17 नंबर एरदत, सिनगी दई रहचा, सिनगी दई ने रहचा। ऑप्शन रई पेल्लो कोटवार, महरा आली और गितारू और कुँड़ुख़ सेनापति। तो सिनगी दई ने रहचा संगी बगर, कमेंट नना। कमेंट नना संगी बगर, सिनगी दई ने रहचा। तो उतारा बरआ लगी एरालदन श्याम उराँवस गही कुँड़ुख़ सेनापति, रंजीत उराँवस 17 गही D बरआ हेलरकदस, और समीरस गही D बरआ लगी, विकासस गही D बरआ हेलरकी रई। और चंदा काकबी बरआ लगी, तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, और वीरेंद्र भगतस गही D और सबीना गही D, lover स्टी D। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, D मनो कालो, कुँड़ुख़ सेनापति दव उतारा मनो कालो। और R सुराज ST ईस गही भी D बरआ लगी, D दव उतारा रई। अन्नेम नाम मुन्द एरदत 18 नंबर, धुमकुड़िया एका नू मनी। ऑप्शन रई मुंडा जाति, उराँव जाति, लोहरा और महली। तो धुमकुड़िया एका जैतर मझी नू मनी। तो इदिग तो होरमर दव उतारा ननोर एन घोखदन संगी बगर, चाँड़े चाँड़े उतारा नना। धुमकुड़िया एका जैतर मझी नू मनी। तो निम्है होरमा संगी बगर गही जामे दव उतारा बरआ लगी संगी बगर, धुमकुड़िया एका जैतर मझी नू मनी। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो B, Oraon जैतर गही मझी नू मनी। अन्ने नाम एरदत एका परब नू जवा खोपनर संगी बगर, 19 नंबर एरा, एका परब नू जवा खोपनर। ऑप्शन रई खद्दी परब, सोहराई, करम परब और बंदई परब। तो उतारा नना संगी बगर, चाँड़े चाँड़े उतारा नना, एका परब नू जवा खोपनर। तो निम्है जामे होरमा संगी बगर गही दव उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन, एका परब नू जवा खोपनर। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, C मनो कालो, करम परब नू। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत, फग्गु ती मुन्द एन्देर कानर संगी बगर, फग्गु ती मुन्द एन्देर कानर, जतरा कानर, सेंदरा कानर, ससुराइर कानर और पेट कानर। तो फग्गु ती मुन्द एन्देर कानर संगी बगर, ऑप्शन रई जतरा कानर, सेंदरा कानर, ससुराइर कानर और पेट कानर। तो 20 गही दव उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। चाँड़े चाँड़े कमेंट नना संगी बगर, अब नम्है 10 गो मेन्ता बछरकी रई। तो फग्गु ती मुन्द एन्देर कानर संगी बगर, तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो सेंदरा कानर। अन्नेम 21 नंबर, एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी, एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी। ऑप्शन रई 12 बछर, 20 बछर और 15 बछर और 5 बछर। तो एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी। इदिक नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो। नेटवर्क चालू छोड़ा है, इसको बंद कर लो। तो होरमा संगी बगर गही दौ उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन संगी बगर। एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी, तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो, A मनो कालो, 12 बछर नू। अन्नेम 22 नंबर एरदत, जतरा टाना भक्तस गही जनम कुन्दुरना एका पद्दा नू मंजा। जतरा टाना भक्तस गही जनम कुन्दुरना एका पद्दा नू मंजा संगी बगर। ऑप्शन रई टोटो पद्दा, बिसुनपुर ता चिंगरी पद्दा, बिसुनपुर ता सातो पद्दा और करौंदा पद्दा। तो दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। 22 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो अकय दौ होरमर गही एकदम दौ उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर B मनो कालो। होरमर नीम अकय दौ बचआ हेलरकदर संगी बगर, निम्है उतारा केरे एन अख़आ हेलरकदन कि निम्है बचना अकय दौ रई। तो एन्नेम बचते रआ संगी बगर। 23 नंबर, पच्चो करम एका चंदो नू मनाबानर। पच्चो करम एका चंदो नू मनाबानर। ऑप्शन रई असार चंदो, सावन चंदो और भादो चंदो और माघे चंदो। तो पच्चो करम एका चंदो नू मनाबानर संगी बगर। इदिक उतारा नना, 23 नंबर गही उतारा नना संगी बगर। 23 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। पच्चो करम एका चंदो नू मनाबानर। ऑप्शन रई असार चंदो, सावन चंदो, भादो चंदो और माघे चंदो। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, पच्चो करम एका चंदो नू मनाबानर। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो, A मनो कालो, असार चंदो नू। इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो, A मनो कालो, असार चंदो नू। इया कंफ्यूजन भी रहचा ढेर बग्गे संगी बगर गही ईरकन। तो अब इन्ना तक कल के संगी बगर कि पच्चो करम एका चंदो नू मनाबानर, तो असार चंदो नू मनाबानर। अन्नेम एरदतम 24 नंबर, जेतअम उइजी पिंजका बक एकदा तली, जेतअम उइजी पिंजका बक एकदा तली, जेतअम उइजी पिंजका यानी अनिश्चयवाचक सर्वनाम बआ हेलरकी रई संगी बगर, जेतअम उइजी पिंजका यानी अनिश्चयवाचक बआ हेलरकी रई। तो इदी गही ओन्टा किसिम, ओन्टा प्रकार एकदा तली संगी बगर कमेंट नना, आसिम, हूसिम, एकअम और ईसिम। तो जेतअम उइजी पिंजका यानी अनिश्चयवाचक सर्वनाम बआ हेलरकी रई संगी बगर। तो इदी गही दौ उतारा ओन्टा प्रकार एन्दरा मनो कालो कमेंट नना। और इन्ना ता क्लास तो एका संगी बगर मा नंजर, अबड़र गे तो अकय पछतारका लग्गो है मला, लेकिन पछतारका ते एन्दरा हूँ मल्ला ख़क्खरने वाला। एन पैरिम तिंकन चिकर रहचकन कि नम्है इन्ना प्रैक्टिस सेट चलरओ अदिन एन तिंकन चिकर रहचकन। तो 24 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, C दौ उतारा मनो कालो, जे निम्है होरमा संगी बगर गही दौ उतारा रई। अन्नेम 25 नंबर एरदत, आबदा तीखिल गही चोप्पा मल्ला। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, आबदा तीखिल गही चोप्पा मल्ला। ईद बुझुआ लगी संगी बगर, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना, बेक, उसंगी, कूम और केड़ा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। आबदा तीखिल गही चोप्पा मल्ला, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो एरा हेलरकदन एन जमे होरमा संगी बगर गही दौ उतारा बरआ हेलरकी रई। इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, A मनो कालो बेक। अबदा तिखिल गही चोप्पा मल्ला, इदिक दव उतारा मनो कालो बेक, ए दव उतारा मनो कालो संगी बगर। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत और नम्है पाँच गो खाली मेन्ता बचरकी संगी बगर, तो इदिक उतारा एकदम दव दव नन्ना गही चिहुट ननके। 26 नंबर एरा, ओन्टा आलस गही नाख गोटंग खेड्ड। ईद एन्दरा मनो कालो संगी बगर, ओन्टा आलस गही नाख गोटंग खेड्ड। ऑप्शन रई मुरली, खटी, डिबा, हुक्का। तो इदिक दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। इदिक दव उतारा एन्दरा मनो कालो, ओन्टा आलस गही नाख गोटंग खेड्ड। उतारा नना हेलरकदर, एरा हेलरकदर संगी बगर। तो ओन्टा आलस गही नाख गोटंग खेड्ड। तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दव उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम नाम एरदत 27 नंबर, एकदा बग्गे गनिया बचन तली। एकदा बग्गे गनिया बचन तली संगी बगर। ऑप्शन रई, एन टूड़दन, एम टूड़दम, नीन टूड़दय और होरमर कानर। तो 27 नंबर गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। एकदा बग्गे गनिया, गनिया यानी वचन तली। तो इदिक दव उतारा नना संगी बगर। तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, इदिक नम्है दव उतारा मनो कालो, B मनो कालो, एम टूड़दम। अन्नेम 28 नंबर एरा संगी बगर, एड़पा खोटरना बै तुर्रा गही माने तेंगा। एड़पा खोटरना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, जुदा मन्ना, ओन्दा मन्ना, एड़पा कमना और मेल टीरना। तो एड़पा खोटरना बै तुर्रा गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। तो एरा हेलरकदन जामे होरमा संगी बगर गही दव उतारा बरआ हेलरकी रई। इदिक नम्है दव उतारा मनो कालो, एड़पा खोटरना बै तुर्रा गही दव उतारा मनो कालो, A मनो कालो संगी बगर, जुदा मन्ना। अन्नेम 29 नंबर एरदत नाम गुचा, ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका। एन्दरा तली संगी बगर, ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका। ऑप्शन रई, खोट्टा, टटखा, कठड़ा, उगता। ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका। इदिक दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ननके। तो एरा हेलरकदन बिरेन्द्रस गही A बरआ लगी, श्याम A बरआ लगी, सुषमा A बरआ लगी, विकास A, Sameer A और सबीना गही भी A बरआ हेलरकी रई। तो चाँड़े चाँड़े कमेंट ना संगी बगर, ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका एन्दरा तली। तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, इदिक नम्है दव उतारा मनो कालो, A मनो कालो, खोट्टा दव उतारा मनो कालो। अन्नेम नाम अजय लकड़ा ईस गही भी A बरआ लगी, A दव उतारा रई, और चंदा गही A बरआ लगी, A दव उतारा रई। अन्नेम नाम 30 नंबर एरदत संगी बगर, और नम्है इन्ना ता लास्ट मेन्ता, मुंजुरना मेन्ता, टटखा मन्नू खेसो गमछा। एन्दरा तली, टटखा मन्नू खेसो गमछा। एन्दरा तली संगी बगर कमेंट ना। मरचा, तांतर, किचरी, पेट। तो टटखा मन्नू खेसो गमछा, इदिक दव उतारा एन्दरा मनो कालो। बिरेन्द्र भगतस गही उर्मी तो ओरेन उतारा बरआ लगी A, Sushma गही A और सबीना गही A और R सूरज 25 A बरआ लगी। 30 गही उतारा नना रई, चंदा एक्का गही A रई, रंजीत उराँव A रई, विकास उराँव A रई और समीर उराँवस गही A रई और श्याम उराँवस गही A रई। तो टटखा मन्नू खेसो गमछा, इदिक नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, A मनो कालो मरचा, जे मरचा नीम दव उतारा होरमर नंजका ईरकन एन। तो अजय लकड़ास गही भी A बरआ लगी। तो इन्ना ता मेन्ता इसानुम मुंजरा संगी बगर और नम्है टोटल इन्ना ता मेन्ता 60 गो रहचा, जामे हुरमी मेन्ता नम्है 60 गो रहचा। तो 60 गो नू एवंदा कमेंट मंजा अदिन, एवंदा निम्है दव मंजा अदिन कमेंट नक तेंगा। और ई बात, ई कत्थन याद उइके कि डॉक्टर करे और सारर करे, मास्टर करे, कभी भी झूठ कत्था मल बानर, है मला। तो नीम दव दव कमेंट नना की तेंगा कि एवंदा निम्है दव मंजा से। तो एकदम ईमानदारी से तेंगा संगी बगर कि निम्है एवंदा दव मंजा। ईमानदारी से तेंगा, अगर कम मंजा, सन्नी मंजा, जुक्की मंजा, अन्नु भी तेंगा। सुषमा गही 51 गो दव मंजा। और कमेंट नना संगी बगर। और सबीना गही 54 गो, चंदा गही 50 गो दव मंजा। और कमेंट नना संगी बगर। और विकास उराँवस गही 33 गो दव मंजा। और कमेंट नना, और कमेंट नना, नीम जितना रअदर अबड़र कम से कम कमेंट नना संगी बगर। ने हूँ झूठ मल बाके, होरमर दव बाके, है मला। काहे कि डॉक्टर्स करे और मास्टर करे एन्दराम भी कत्था झूठ मल बानर, दव बानर, सही बानर, है मला। और अजय लकड़स 15 नू आठ गो सही नंजका रअदस। और समीर उराँवस 20 गो दव नंजका रअदस। तो और संगी बगर, तो अकय दव रई, 50 ती मइय्याँ नीम कत्थचका चिचका रअदर, अकय दव रई संगी बगर। और नेखय जुक्की दव मंजा, नेखय कम दव मंजा। और वीरेंद्र भगतस गही 56 गो दव मंजकी रई, हुरमी ती बग्गे दव मंजकी रई। अक्कुन नम्है क्लासरूम रअना होले होरमर बकेन, हैं, खेक्खा बजड़ा दकी दव बाचा, है मला, ताली ठोकार की। तो वीरेंद्र भगतस गही हुरमी ती बग्गे दव मंजकी रई संगी बगर। तो अकय दव रई, एन्नेम बरते रआ संगी बगर। और इन्ना ता मेन्ता एकासे लग्गिया, दव लग्गिया मला, एन घोखदन कि दव लग्गिया होते। तो एन्नेम और अकय दव दव मेन्ता ओन्दरना गे चिहुट ननोन। और नेका गे एन्दराम कत्था बअना संगी बगर होले बा कमेंट नना। सबीना उराँव दव लग्गिया सर बआ लगी, धइन बअदन। करिचका बक ईद नम्है ओन्टा हन्ने हिकी जे वाक्य हिकी मला, ई वाक्य तेम रई करिचका बक। अक्कुन तो याद मल बरआ हेलरकी रई, पहें एन तेंगोन चिओन कमेंट निंग्है इदी गही। काहे कि एंगा बाकी भी अगर करिचका बक गही माने रअना पता मल्ला, तो एन बाकी भी तेंगोन चिओन पाकेन। अद अक्कुन मोदरका बरआ लगी कन्फर्म मल्ला पता, अदी चड्डे मा तिंगकन बाकी। काहे कि एन गा इदिन गा और भी जे एकदा गा कालकन अदिक बुझवाते बरचकन। और कमेंट नना संगी बगर। तो ठीक अन्ती इन्ना संगी बगर नम पैरी बीरी एरोत संगी बक यानी सहचर शब्द एरोत संगी बगर। तो नीम एन्नेम उल्ला उल्ला बंचका रखे संगी बगर, एन्नेम नम्है प्रैक्टिस चलरते रओ, है मला। और एन्देर पत्त नू चाहिए अदिन भी कमेंट नना तेंगके। ठीक अन्ती होरमा कुँड़ुख़ारिन इन्ना दव माख़ा और धइन बअदन। धइन बअदन वीरेंद्र भगत, दव रई साहेब, सबीना, दव माख़ा बआ लगी, दव माख़ा होरमारिन, होरमा संगी बगारिन, दव माख़ा।